राम राम सारे बाहण भाइयां नै। थारी लाडली बाहण एक और बहुत जबरदस्त वीडियो ले आई है। हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ा दिया करो। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, भली करेगा, वो भी अपने लिए करेगा भाई। किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो गली गली में एक बात सै, जाटां के ठाठां पे हर किसे का पेट में दर्द होया पावै है, मरोड़े लागे जा हैं कि जाटां के ठाठ इतने हैं, गाड्डी घोड़्यां में चालां हैं। तो उन तै मैं एक बात बता दूं, जाटां नै जो ठाठ है, जाटां के जो गाड्डी घोड़े, जो रुतबा है जाटां का, वो रुतबा जाटां नै लाठी के दम पर, मेहनत के दम पर, अपनी गैरत के दम पर कमाया है। किसे की देन नहीं है जाट के ठाठ, जाट नै अपने ठाठ खुद कमाए हैं। जाट पैदा ए ठाठ लेण खातर होया है। भला ए थोड़ी छोटी मोटी बात हो जावै है, पर उस तै जाट डगमगाया नहीं करते। अर जो हौसले जाटां में है ना, वो किसी दूसरे में पाया नहीं करते। वीडियो नै ध्यान तै देखियो, आखिर तक देखियो। जित जेठ की तपती दोपहर में लोग एसियां में सोवै है ना, उड़ै जाट का बेटा खेतां में हळ बावै है। हळ नहीं बांधता ना, आज टाइम बदल गया तो ट्रैक्टर पर धरती बांधता पावैगा। जाके देख लियो, कड़मा का पसीना आवै है, मेहनत करै है खेतां में, खूब जी जान लगा दे है खेत में तै सोना उपजाण खातर। या सबके बस की बात कोनी। जाट सब बणना चाहवैं, पर जाट नै देख के भी कोई राजी कोनी। अरे गवर्नमेंट नै तो सब कुछ बंद कर दिया जाटां का, इब तम तो जी लेण द्यो। जाट कदे भी किसे पै मांगण नहीं जागा, अपणे पल्ले तै दे देगा, पर किसे का खाण नहीं जागा। दूसरे का खा के कदे जाट का हजम नहीं होया, क्योंकि जाट कदे हजम करण सीख्या ही कोनी। दे देगा, दान कर देगा, पर किसे के घर में तो कदे भी कोई चीज लेके नहीं आवैगा। दे देगा, लेकिन जाट कदे किसे का बेईमानी का इतना भी नहीं खावैगा। तो भाई, जाटां के ठाठां पे बात कर दी है, अर वीडियो नै न्यू कती धड़ाके तै शेयर कर दियो। ये जाट पैदा ए ठाठ लेण खातर होया है, अर जाट के ठाठ देख के जिसका भी मरोड़े लागा है, उन ती मैं एक बात कहणा चाहूँ, जाट की तरियां जी तोड़ मेहनत करके देखो, स्वाद आवैगा। अरे हरियाणे में रह के नै, अर जिसनै दूध दही का खाणा ही नहीं खाया, जिसनै टिंडी घी गेल्या बाजरे की रोटी ही नहीं खाई, भाई वो कड़े के आदमी हैं। मैं उन आदमी मानती ही नहीं जिसनै जो पिज्जे बर्गरां में लेकर नै, बोल्या होटलां में पिज्जे बर्गर अर वो बोल्या कीड़े मकोड़्यां जिसी चाउमीन खा खा के नै तम जेर से हो रे। दूध दही का खाणा है, दूध दही पिया करो, खाया करो, राबड़ी पिया करो जेठ के महीने में, फेर देखो स्वाद आवैगा। क्यां नै एसी की जरूरत पड़ेगी मेरे भाइयों, तमनै ना गर्मी में जाड्डे का एहसास आवैगा। तो अपणी बाहण की या बात याद राख लियो। न्यू मत सोचो कि जाटां के खिलाफ वीडियो बणा है, वा एक सिचुएशन है कि जो हम हैंडल करण लाग रहे। न्यू कह दे हैं जाट ठाठ लेवै है, पीसे धेले तै ठाठ कोनी आंदे, कदे बहम हो। यो असली ठाठ जब आवै है, जब जाट का बेटा, सुणियो ध्यान तै, जब जाट का बेटा खेती करके नै फसल उगा के अर उस फसल नै काट के अर अनाज घरां गेर दे है, अर जब अनाज कोठे में पड़ जा है, असली ठाठ जब आवै है। बात करेंगे दूसरी भाईचारे की, बोले जड़ै जबान दे दी, जबान तै फिरेगा नहीं, चाहे फिर भगवान भी नाट जा, पर अपनी नाड़ कटवा लेगा, पर उस जबान पर खरा उतरेगा। अर बोला जाट की यारी नै तो दुनिया तरसै, अर जाट जड़ै यारी ला ले ना भाई, उड़ै मींह बरसै। ध्यान रवै या बात, जाट सब बणना चाहवैं हैं, जाट नै देख के कोई राजी नहीं है। पर जाट के ठाठां पे जिक्र करो हो ना तम कि जाट तो ठाठ ले रहे हैं, जाटां की तो किस्मत में ठाठ है। हाँ भाई, किस्मत में सैं जाट, क्योंकि भगवान नै जाट ती ठाठ दे राखे हैं। या अलग बात है, या भगवान नै भी मंजूर होगी थी कि भई जाट तो ठाठ लेण खातर पैदा हो रहे हैं। जाटां का जो या पुश्तैनी जमीन मिल रही है ना, या भी भगवान की ये देन है। इसमें औरां के बस की बात कोनी कि धरती का सीना चीर के नै फसल उगाणी, या भी एक जाट के हाथ की बात है। और जाट जो जितनी मेहनत कर सकै है ना, इतनी कोई दूसरा नहीं कर सकता। जो बंजर जमीन नै भी चीर के नै उसनै उपजाऊ बणा सकै है, तो कुछ भी कर सकै है। इतने हौसले बुलंद हैं जाट के, सीमा पर खड़्या होके दुश्मनां के छक्के छुड़ा दे है। जाटां के छोरे बॉर्डर पर खड़े होके दुश्मनां के छक्के छुड़ावैं। जाट रेजिमेंट के शेर तिरंगा सब तै ऊंचा लहरा दे हैं, दुश्मन के छक्के छुड़ा दे हैं और दुश्मन की हवा गुल कर दे हैं। ये होवैं हैं जाटां के छोरे, बॉर्डर पर भी बखूबी दुश्मन के छक्के छुड़ा दे हैं। भाई, फौज में भी जाट रेजिमेंट में जाके देख लो, मतलब जब भी दुश्मन कुछ माड़ी मोटी हरकत कर दे है ना, तो दुश्मन के छक्के छुड़ाण ते ही जाट अपना सीना चौड़ा करके खड़ा हो जा है, फूक फूक में अगले ने फूक दे है, या भी बताऊं। दूसरी बात सुन लो, ओलंपिक ते लेकर कॉमनवेल्थ ते ही ला लो, कबड्डी ते लेकर ना क्रिकेट ते ही ला लो, जाटां ने झंडे गाड़ राखे हैं, इतने मेडल जाटां ने ले राखे हैं जिसकी कोई लिमिट नहीं है। जुणसी फील्ड में जाट बड़ गए ना, झंडे गाड़ के लिकड़े हैं। जाटां की के रीस करोगे? मेहनत के बलबूते पर झंडे गाड़े हैं, अपनी मेहनत करे हैं और तो उसका फल भी मिला है। अपनी खेती ने चीर फाड़ के उसमें अन्न उपजावे हैं तो वा भी म्हारी एक मेहनत है। हम फौज में भर्ती होण ते ही जावे हैं तो भाई उस खातर भी हमने तरह तरह के पेपर भी पढ़ने पड़े हैं, फिजिकल भी पढ़ने पड़े हैं, कितनी हमने घटी बधी तै लिकड़ना पड़ा है। गरीब माँ बाप का बालक भी जब फौज में भर्ती हो सका है, कितनी मेहनत करनी पड़ती होगी। जब उसके पास जूते नहीं होते, वो जूते खरीदण के पैसे नहीं होते, फिर भी वो है ना मेहनत करण ते पीछे नहीं हटता, इसलिए वो कामयाब हो जा है। तो मेरे भाइयों, तो भाई अंत में मैं न्यू ये कहूंगी, जाट के ठाठ देखने हैं तो सबसे पहला जाट का दिल देखो, उसका खुला दिल देखो, उसकी देश के प्रति देशभक्ति देखो, उसकी मेहनत देखो। अर यो घमंड कोन्या मेरे भाई, यो उसका स्वाभिमान है। आई बात समझ में? अर जाट जिसा बनना सबके बस की बात कोन्या। रगां में कड़क खून होना चाहिए, रुतबा होना चाहिए, अर जाट जिसा जिगरा होना चाहिए। मैं किसे ने याड़े नीचा नहीं दिखाती, सब अपनी फील्ड में सही काम कर रहे हैं, लेकिन जाटां के ठाठां बदली जो लोग जले हैं ना, जलन आलां ती मैं एक बात कहना चाहूंगी, ना तो थारे पर जाट बनया जानता और ना थारे पर जाटां जिसे ठाठ लिए जानते। और मेरे भाई, दूसरी बात, इतनी मेहनत, जी तोड़ मेहनत तो थारे पर कदे हो ही नहीं सकती। भला ए तम पढ़ लिख के आगे बढ़ सको हो, लेकिन जाट जुकर धरती में मेहनत कर देगा ना, न्यू थारे पर नहीं होवेगी। मैं तो अच्छी बात है, मेरे भारत में रहने वाला सारा, चाहे कोई जाट है, बामण है, गुज्जर है, कोई भी है, 36 बिरादरी जितने भी है, सारा भाईचारा है। सारे भाईचारे ते मैं एक बात कहना चाहूँ, मिलजुल का जो स्वाद है मेरे भाइयों, वो बिल्कुल अकेले रहने में नहीं है। अकेले अकेले तो बट जाओगे, कट जाओगे, लेकिन कट्ठे रहोगे ना तो बचे रहोगे। सारे बाहण भाइयां ने इस लाडली बाहण की राम राम। वीडियो बढ़िया लागे तो शेयर जरूर कर दियो। या किसी की भावना ने ठेस पहुंचाण खातर नहीं है, या सिर्फ जाट के स्वाभिमान के लिए है। धन्यवाद।